जय जिनेंद्र। दशा माता की कहानी नंबर 3। 16 साल को उधारो बेटो। एक सेठ सेठानी है सा, जदी वणारे तो कई छोरा टाबर है कोई नी। अन वणी सेठानी रे तो दशा माता को नेम है, वा तो दशा माता पूजे अने व्रत करे है। ने सेठानी तो दशा माता ने प्रार्थना करे कि दशा माता, मूं आपने साचा मनूं पूजूं ने व्रत करूं तो मने एक बेटो दीजो। अन थोड़ा यूं करता करता थोड़ा दन व्या है, जदी दशा माता तो वी पे प्रसन्न व्या, अने वे तो केवा लागा है कि बेटो तो देऊं, पण 16 साल को उधारो देऊं। जदी वा सेठानी केवे कि 16 साल को ही वे, पर मारे तो बेटो छावे है। जदी यूं करता थोड़ा दन व्या है, सेठानी के तो आध्यान रियो, अन 9.25 महीना पूरा वे, अन सेठानी के तो बेटो व्यो है, अन सब राजी व्या है। अन वो तो दशा माता को दीदो तको जो घड़ी वधता पैर वधे है, झट झट मोटो वेरो है वो तो। अन बेटो 5 साल को व्यो, जदी सेठानी जब सेठ ने केवे कि थे मारा छोरा री हगाई करो, जदी सेठ केवा लागो है कि हाल तो छोटो है, अतरी कई आगत है। तो सेठानी केवे कि मूं तो मारे कई नी जाणूं, थां हगाई करो जो बात है। जो हेठ तो हगाई करवा जावे है, एक जगह जावे, जो वटे विनी छोरी पसंद आई जावे, न हगाई तय करन आवे है। थोड़ा दन निकलिया, न सेठानी सेठ ने केवा लागी कि हगाई तो करन आया, पण अबे मारा छोरा रो ब्याव करो। सेठ केवे कि अतरी कई आगत है, वा तो सेठानी तो माने कोई नी। अन सेठ तो छोरा रो ब्याव करे है, how वोवा दोई हल मलन रेवे है। यूं करता करता समय तो कटे निकल्यो है, न बेटो तो 15 साल को व्यो है। अबे वणी सेठानी ने चिंता वेवा लागी कि अबे मूं कई करूं, एक साल तो कटी निकली, अने वने तो खाणो पीणो छूट गयो, अने वा तो दन दन थाकी थाकी जावा लागी है। जदी वहू वना हाउजी ने केवे कि कई बात है हाउजी, आप दन दन थाका थाका क्यों जावो हो, अने कई खावो पीवो कोई नी है। अने हाउजी तो कई बतावे कोई नी। करता करता 2-3 दन और निकलिया, फिर वो हाउजी ने पूछे कि कई आपने बात तो बतानी पड़ी, नीतर मारे खावा पीवा रा होगन है। जो आ हेठानी तो वहू ने सब बात बतावे है। अने हाउजी केवे कि मारे तो कई बेटो बेटी हो कोई नी, अने मूं तो दशा माता को व्रत करती, जो दशा माता ने प्रार्थना कीधी कि दशा माता आपरो साचा मनूं व्रत करूं तो मने बेटो दीजो। तो दशा माता तो मारा पे प्रसन्न व्या, अने मने क्यो कि भाई बेटो तो देऊं, पण 16 साल को उधारो देऊं। अने मारे तो बेटा की चाह में आंधी वेगी, अने कई होच्यो कोई नी, मैं तो 16 साल को ही, पर घर में बेटो तो आई, जो दशा माता तो मने 16 साल को बेटो उधारो दीदो है, अने अबे तो 15 साल वे गया, अने 1 साल बाकी रियो है, अने मने चिंता वे है कि 1 साल पछे कई वे ही। वहू तो होशियार ही, वा केवा लागी कि हाउजी आप कई चिंता मत करो, मूं सब हमाल लेऊं, पण आपने मारो एक काम करनो पड़ी ही। जदी हाउजी बोलिया, कई करनो? जब वा वहू केवा लागी कि मारा वाते आप एक कमरो खाली कर दो, अन अबे मूं एकली रेऊं हूँ। जदी हाउजी के, वा ठीक है, थारे ऊपर वालो कमरो खाली कर दूं, अने वटे रेवा लाग जा तू। वहू तो अबे वटे एकली रेवे है। यूं करता करता बेटा रे 16 साल में 4 दन बाकी रिया है। अन वहू तो हऊ नई धोई न साफ कपड़ा पेरीन, अन्न, जल, हवा और अग्नि के चौकी लगाई न बैठ गई। जिन दशा माता की बात कही न व्रत करे है। अन सेठ को लड़को तो पलंग पे हूतो है। आधी रात को समय व्यो। अन दशा माता सांप ने केवे है कि जा वणी हेठ रा लड़का ने लेन आ। हांप जाइन वहू ने केवे कि मूं थारा पति ने लेवा ने आयो अन मने दशा माता मेल्यो है। तो वहू केवा लागी कि मारे तो दशा माता को व्रत है अन मारे तो अग्नि के चौकी लाग री है। जो दशा माता ने कीजे कि दुनिया में कोई अग्नि बगैर रही सके तो लेन जावो। सांप तो जावे है अन दशा माता ने केवे है कि वा वहू तो आपरो व्रत कर री है अन अग्नि रे चौकी लगाई लगी है अन मने क्यो है कि दशा माता ने कीजो कि अग्नि बगैर अगर कोई रही सके तो मारा पति ने लेन जावो। जो दशा माता केवे कि यो कदी वेवे कई, यूं तो कोई वे कोनी है, अने तू काले जाजे अने वने लेन आजे। जदी दूसरो दन व्यो है अन हांप तो पाछो जावे है। जदी वा वहू तो आज जल रे चौकी लगाइन बैठी है अने हांप गयो वटे न केवा लागो कि मूं थारा पति ने लेवा ने आयो हूँ। जदी वहू केवा लागी कि जाओ दशा माता ने कीजो कि जल बगैर कोई दुनिया में रही सके तो मारा पति ने लेन जाओ। सांप तो दशा माता तीरे जावे है अन केवे है कि वा तो है जो आपरी पूजा पाठ करे है, व्रत कर मेल्यो अन जल रे चौकी लगाई है। अन केवे है कि जळ वगर कोई दुनिया में रह सके तो मारा पति ने लेन जाओ। जदी दशा माता केवे कि यो कई वेवे कई, तू काले जाइन लेन आजे। तीसरो दन व्यो है अन सांप जावे, वटे तो वा वहू है जो हवारे चौकी लगाइन बैठी है। सांप केवा लगो कि मूं आपका पति ने लेवा ने आयो। जदी वहू सांप ने केवे कि दशा माता ने कीजे कि दुनिया में हवा वगर कोई रह सके तो मारा पति ने ले जावो। जद दशा माता केवा लगा कि काले कनी चौकी लगाए, काले जाइन लेन आजे। चौथो दन व्यो है, सांप तो जावे अन केवे कि दशा माता आपका पति ने बुलायो है। जदी वहू केवा लागी कि जा दशा माता ने कीजे कि दुनिया में कोई अन्न वगर रही सके तो लेन जावो। सांप पाछो दशा माता तीरे जावे है अन केवे है कि माताजी, वा तो आज अन्न के चौकी लगाइन बैठी है अन केवे है कि दुनिया में अन्न वगर कोई रही सके तो लेन जावो। जदी दशा माता विचार करे कि चार-चार दन वे गया है, आ तो कई न कई बहानो कर रही है। आज वे मूं ईज जाऊं अन सेठ का बेटा ने लेन आऊं। अठीने वा बहू तो नहाई धोई दशा माता की बात की है। आधी रात को समय व्यो, दशा माता जावे अन केवे है कि चार-चार दन वे गया है, कई न कई बहानो कर रही है, जो आज तो मूं इने लेन आऊं। दशा माता तो गया, अन वहू तो झट पगे लागवा लागी, अन पैर दबावे है। दशा माता तो उने आशीर्वाद दीदो कि सीला वो, सपूता वो, अन थारो अमर सवाग रीजो। यूं कही दशा माता तो अपनी बेटा ने केवे कि चाल, मूं थने लेवा ने आई हूँ। जदी सेठ की वहू तो दशा माता ने केवे कि माताजी, बोलिया बोल चितारो। दशा माता केवे कि कई व्यो है? वहू केवा लागी कि बाणो तो आप मने अमर सुहाग को आशीष दीदो, अन अबे आप मारा पति ने ले जावो हो, तो मारो अमर सुहाग कटू रेई? जदी दशा माता बोले कि मानवण, थे तो मने छली है। तो के नी छली माताजी, मैं कटे आपने छलिया, मूं तो आपरी पूजा पाठ करूँ हूँ। जदी दशा माता बोलिया है कि ओ ले थारो अमर सुहाग सदा थारा हाथे रही ही। दशा माता वहू ने अमर सुहाग दीदो, कस्यो अमर सुहाग सबने दीजो, अन सबका आशीर्वाद राखजो दशा माता। बोलो दशा माता देड़ा बावजी की जय।